और सबके हमार राम राम जी। होली महापकवान ब्लॉग में स्वागत बा। तही दादी के मिल गईल शुरुआती काम। व्रत के दाल पिसाई हो है कि भोरिये भोरिये सब जा होली खेल लेली। थवा लाल लाल न हो गईल जी। दादी आपन काम गरियते सियते करत तारी का भोरहरिया के जुगाड़ भइल। दाल भात सब्जी बनल। ओकरा बादे 56 भोग हल जाला ना। शुरुआत मीठा से कईल जाला। सबसे पहले बनल मिठाई, फिर जाके ठेकुआ छनाई। बिनु होली के मजा आई जी। माई हमारी करत तारी पुआ के इंतजाम कि फुआ के बनावे में होई ना दिक्कत। मीठा मीठा दम गुल्लू गुल्लू जी। बनावे के रेसिपी जाना हूँ ना। मैदा सूजी चीनी तीनों के मिलाई के दम प्योर सॉफ्ट घोल बनावल जाए जी। बेनु खाए में मजा आई। से होली में इतना सारा पकवान काहेला बनावल जाए तहरा के पता बा? आनु हम बतावतानी। चढ़ैला उतरला के बादे वार और रिश्तेदार पूर के मेहमान अब जाके सम्मान चल जाना। घर आवल मेहमान के वान जैसा स्वागत करल जाला। उहे बाजी होली पाँव छुई के आशीर्वाद दिहला लिहल जाला। साथे साथे आपन घर के बनल मीठा तीखा खट्टा के स्वाद चखा के और भरोसा दूसरे में जुटता देखल जाए जी। सामने वाला के इतना मन के भावता और किहल मेहमान नवाजी। आई फुआ हमार लग के बनावत तारी सारा खाना। आज का बनता ई त पते बना जी। बड़ा यहाँ बनता दही बड़ा कस्टर्ड हुआ ठेकुआ कलक्का मिठाइया जी। कस्टर्ड की तैयारी थोड़ा थोड़ा हमरा के मिलेल। जाने का इतना प्यारा प्यारा काम हमरे के मिलेला जी करे के खातिर। फल उल धोई के पर से छिलका हटाई के पानी में मन भिगाई के आम में मस्ती लाई के होली के आनंद और खाना के स्वाद लिहल जाला। करो से मन मुटाव करके दिल में खटास पैदा नहीं खे करेला जाई जी। दिया हमार काटा तारी केला छोट छोट पीस मेवा के बाड़ी आई में फिर डलाई। बेनु खाई में मजा आई। पूरो के वेराइटी हो भाई जी। काला तो उजला नु हरियर न हो भाई जी। 5 गो फला दूध के चस्का कस्टर्ड पाउडर के मस्का आई में मिलेला एकदम तस्का तस्का। काजी सब के काम भइल खत्म। हमर काम हो गइल शुरू। मोट मोट ने जीरा गोलकी नमक लिकी मिर्चैया सब के औलाई के पीसे के खातिर मिलल हमरा के पाउडर। बनाई द सबके पाउडर हमहू रुकली जी। तुरंत कईनी झटापट कि दही बड़ा खाईनी हम फटाफट। ते भावेला न जी मन के। ऊपर से इमली के खटाई त आए है। दिल के भी भाई मन के भी भाई। और सब जरूर बताई होली में का खाई। हम तो खिलाइबे करम आपहू हमके खिलाई। ई बारा के स्वाद लेवे घरे हमार जरूर आई। होली में का जी सिलवट पे सीट के चटनी जैसा पीट के पाउडर बना के छीट दिली। गोलकी जीरा हो हाँ जी। खुदो खाई भगवान के खिलाई मेहमान के खिलाई ना जो ना घरे आई उस सब के खिलाई कि प्यार भंडार आपके घर में भरल रही।